जय। अभी सब नांगर बखर के दिन चलत हे, हाँ, अउ बासी मंगाए, अउ नांगर फांदे, अउ समय में झन लेगो, इतना दिमाग खराब होथे। वो जे लिट लिट रेंगत ते जानही बिचारा। त गा, एक झन उसने नांगर फांदे रहय गा, वो बलइस ओला, बासी धर के आबे वो, जल्दी, 8 बजे ले आ। अब फांदे मुंदरहा अउ नांगर, एक हरिया जोतिस, दू हरिया, तीन हरिया, एक ठन बाहर जोत डारिस, ये बासी वाली पता च नहीं। हे नहीं? बाहर दून डारिस, बासी वाली नहीं, दिमाग खराब हो गे, ढील दिस गरवा। हे नहीं? हरिया लौड़ी धर के आइस घर, अई ते फटार फिटी नी मारत हे चौं। उठाइस हरिया लौड़ी, तीन चार हरिया लौड़ी दे दिस गा, अई तोर बासी मंगाए रहे हों, इसने करबे ते, अतका जुवार में कई हड़िया रांध देते हों किस गा। ओकर घर वाली दरर के मार में दू तीन कोर्रा परही त नहीं जी। ओकर घर वाली कथे त तिही रांधबे, काली में नांगर फांदे जाहूं, ते तीरे हे, ओरा ओरा तता तता कहल नहीं आई। अब दोनों झन में झगरा मच गे। हव, हम रांधबो काली किस, छोड़ दिस गा। वो तो दू लौड़ी मार खा रहा है, काला रांधही बिचारी। यहू सूत गे रिसे रिस में। बिहान दिन उठिस, उठिस धरिस, हाँ, जोंता अउ गेरवा, हे नी, अउ बइला ल ढिलिस, अउ ओकर घर वाली चल दिस नांगर फांदे ला। किस, यहू जात का नांगर फांदे ला? ले जा, फांद के आबे जा। मैं उठत हे ते यहू नांगर फांदही का? कैसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गिस उहाँ नांगर फांदे, त जेकर काम ह तेकर से जमथे। अब जाय बर तो चल दिस, सोचत हे, "अई कते भीतरहा, कते बहिरहा हे।" अब फांद न कही, फांद दिस गा। अब फांदिस तहान वो तो रेंगे टकरहा रहा, ओरा ओरा तता तता किही तहान रेंगत, जोंतत हे, रोज तो देखे रहा। जोंतत भले जोंतिस, तहान कथे, "अई, ये गाभी मार दे," कथे, "ते कहाँ हे, दई कहाँ हे?" हाँ, वो, हे नी, आन दिन लेगे बासी ला, "ये दो बासी खा, रहा ना, गाभी मारन दे, तहान खाहूँ का।" त ओला सुने रहा, गाभी काला कथे, तेला का जाने बिचारी। अई, ये गाभी कथे, "बस, बस, ये नांगर जोते झन सके कहिके आए हों त गाभी नी दे देतिस मोला, ये राखे हे," अइसे कहा। हाँ, अब खेत भर, वो मेड़ भर खोजे गा गाभी ल गा। हाँ, पूरा घूम घूम के गाभी ल खोजत हे, कते गाभी दई कहे। बस ये नी दे हे, ये नांगर जोते ल झन सके कहे, गाभी ल लुका हे, गाभी ल लुकाही जी। वो तो ऊंचे चरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये मारे रहा त चौर ह निमराय नी रहा, ये कई सड़िया रांध दूं कहत रहा ते हा, चौर निमराय नी हे, कैसे करे? निमारे बर ऐसे सुपा ल धरे, अउ सुपा ल धरे त ऐसे ऐसे करे, त माता मन निमारथे ते कि फटर फटर बजाथे, फटर फटर, त ऐसे ऐसे करे त नी बाजे, अउ नी बाजे त चौर ल उलद दे अउ खोजे, ये फटर ल कहाँ करे हे? हैं? ये चौर निमारे झन सके कहिके फटर ल लुका हे, कहाँ हे फटर? ऐसे कहिके ओला सुपा ल लहुटा पहुटा के देखे, फेर ऐसे चौर ल भरे, फेर ऐसे ऐसे करे, नी बाजे वो। अब भाई, ओला बजाय जानबे तब बाजही। ये फटर ल लुका दे कहिके खोजे, सरी संदूक के कपड़ा लत्ता सब ल फेंक दे। कहाँ लुका हस रे बाई, ते फटर ल लुका हस? हे नी? अउ चौर ल निमारे ल झन सके कहिके ते फटर ल लुका दे। वो खेत भर वो खोजत हे, ते नांगर जोते ल झन सके कहिके गाभी ल ते लुका हस? ऐसे कहिके वो खोजत। अब दोनों झन कलबला गे, एती रांधे नहीं हे, न ओती वो गाभी निमारे। हे नी? अब दोनों झन सकला गे घर में। अब वो झंझेटा तो आत, "हाँ, ते मोर बर काय मारथस? कैसे? नांगर जोते ल काली जाहूं, ऐसे केहों त गाभी ल नी दे देते। अब कैसे, कहाँ राखे गाभी ल?" ऐसे किहिस गा। तब तो ये कथे, "हाँ, मैं कई सड़िया रांध दूं के त ते मोर बर काय मारे? कैसे? फटर ल कहाँ लुका हे सही?" ऐसे कहिके कहा, "कहाँ हे फटर ह?" इहाँ हम खोज डारेन सरी कपड़ा ला, अउ ते कपड़ा ला तल कार फेंके, फटर ला कहाँ करे बता नहीं, मार के मारे सोझ कर दूं। वो कहत हे ते गाभी ल कहाँ करे तेल ते बता, अउ गाभी तो ऊंचे चरे दुखही किहिस ओ। कैसे? गाभी तो ऊंचे छे खेत में, कते करे हम सरी खोज डारे, मुही पार सब ला, कन्हो कर नी राखे सब गाभी। अरे गाभी तो ऊंच में हे रे, तब फटर कहाँ? वो तो सुपच में हे। ऐसे किहिस गा, कते करे हम सरी लहुटा डारे, चल तो देखाहूं कि धरी चौर ला अउ फटर फटर, कते का हे? कथे काला चपकथस, कथे दे कल अइसे करथे, अइसे किहिस गा, फटर फटर बजा दिस, छोकरा थोरे जानही ओला। कइसे? गाभिल ते कहाँ करे बता, चल बताहूँ कि दू हरिया जोते रहय तेकर बीच में छूटे रथे, उही तो गाभिल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो गाभिल। त जेकर काम ला ते समझथे रे ददा, घर के काम ला माता मन संभालव अउ बाहर के काम ला पिता मन संभालव। उंकर काम उंकर से जमही अउ उंकर काम इंकर से जमही। एक दूसरे ल करबो तब फरक पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अपन अपन काम में जे सजग होगे नी, त गिरस्थ म आनंद आगे, समझ जाव। अब एक दूसरे के काम में ते छेड़खानी करे, तब गिरस्ती बिगड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त पति आथे कमा के, त घर के जिम्मेदारी तोरे, कम से कम हाँस के ते एक लोटा पानी देव। कइसे? त कहाँ पाबे, कई झन तो वही हो, ओकर मुँह कोन जनी का हो जा रहा है। कहाँ गे रहे? एक कनी पाँव ह नी माढ़े तो। कोन जनी वो का टेंशन में आथे। कई झन मन सहि जथे, सहि जथे, अउ नी सहे ते मन उठा के चप्पल तीन चार झापड़ दई, आई कति डाले हाथ नी मार। चर, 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 चर करबे त। बानी ल बने बना के रखव, गृह लक्ष्मी हो आप मन। कोनो आथे, कहाँ जी फलाना, हाँ, बइठो ना, नहीं, नहीं, खेत डहर गे। वो पुरुष नहीं, इतनी बइठे रहे होगा, लेकिन मर्यादा त घर के बाँच गे। कई झन मन तो बोलना पाप हे ददा, कहाँ जो जे पाथे ते आथे, तुम्हर घर काम नहीं हे। वो प्रधानमंत्री यही ते भाग जे। गेन भइया, कोन हे तो चरचरई जी, हम तो रुकबे नहीं करे। घर के मर्यादा खतम होगे ना, तो बानी ल बना के रखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिरस्ती में सुमति राखव, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। तो पति अउ पत्नी में सुमति राखव। हाँ, अउ घर ल बिगाड़त हो मोबाइल। पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, बाप अउ बेटा में बात नहीं होत हे, महतारी बेटी में प्रेम नहीं हे, कहाँ सब परिवार तिड़ी बिड़ी होत हे। दिन भर पति काम में गे हे, चाहे कोई नौकरी होय, चाहे मजदूरी होय, कमाबे त तो जीबे, हे नी? अउ दिन भर बर वो घर से बाहर हे, अउ घरों में शांति नहीं मिली, त वो घर काबर बना हे, तेला बता। अउ पति अउ पत्नी काबर बने? जोड़ी जांवर कार बनथे, एक दूसरे के संपूरक बर। कइसे? हाँ, नारी के शांति पुरुष हरे, पुरुष के शांति नारी हरे, एक दूसरे के। अउ सबो दुनिया झंझट तो हे, अउ घर में आके तोला शांति नहीं मिली, त फिर का काम के गिरस्थ जीवन बसाए से? सोचव न भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बाहर जगह बने रहिबे, घर में आथे त झंझट। कई झन उसने कथे, दूसरा बार बने रहिथे बहिनी, घरे में झंझट। घर में ओला बने रहना चाहिए। ते ओकर लायक नहीं हे, ना तोर होते हे, ओकर लायक नहीं हे, तब तो झंझट होथे का? तो सुमति बनाव। पति अउ पत्नी में सुमति नहीं हे, मोबाइल में बिगड़ गे। हव, घर वाला दिन भर कमा के आहे ते हाँस के एक लोटा पानी दे देथों, कहिके नहीं कहाय। अपने हाथ मुंह धोई बइठे रही, सुसवाय टीवी देखत हे, ये कमरा में भोजन बनात हे, ऊंचे चले मैसेज कर देथे, खाना खाओगे क्या जी कहिके। अतका बिजी हे, कोन जनी वो का वो, एक कनी पति बर समय नहीं होला। हाँस के लोटा में पानी दे देतिस, हाँ, ले न खा ले, तहन देखत रहो, वो नहीं खवइया घलो खाही। अउ मैसेज करबे त तोर ददा के लागत हे खाही हो। सोच ना रे भाई, खाना खाओगे का जी? अउ उच कर ले कही, हाँ, हम नहीं खाऊंगा। त मैं खा के सो रहे हूँ, सूझ जाते, मर जाते। पति अउ पत्नी में टेंशन होगे ना, कइसे? एके बिस्तर में जरूर सोए हे, ओती मुंह करे हे, ओती वो मुंह करे हे, वो मोबाइल धरे हे, वो मोबाइल धरे हे, वो अपन संगवारी ल मैसेज करत हे, अपन संगवारी ल मैसेज करत हे, अउ तीन चार दिन मैसेज होई, तहन दे दनादन, दोय दोय, भाग भाग, चल। टेंशन होगे नी? रात दिन मोला मारथे बहिनी कथे, अउ मैसेज करबे दुखही। तमाशा होगे गिरस्ती। आजकल ये बात, जवान लइका ल पढ़ाथे, पढ़ाथे बेटी हा, पढ़ाथे बेटा हा कबे, त वो नी पढ़े, वो अइसे करत हे। माता पिता के, है नी? हाँ, प्रेम के, हाँ, फायदा ल मत उठाव रे भाई। देखव, जवान जवान लड़की हो, भविष्य ल तुमन ला बनाना हे। कम से कम वो माता अपन खून पसीना लगा के तोला पढ़ात लिखात हे, गरीबी से तोला ऊंचा बना दिस। आजकल कोई गरीब नहीं, एक जुआर खा के कोनो नहीं सुतत हे भैया, तीन तीन जुआर सुबह उठत हस, चाय नाश्ता, है? पढ़े ल जात हस, तोला सुंदर भोजन मिलत हे, 12 बजे आत हस भोजन, है नी? पढ़े ल जाए बर रेंगत कोनो लइका नहीं जाए, है नी? सरकार व्यवस्था कर दे, साइकिल में जात हस, है नी? ज्यादा बड़े आदमी घर के होगे त स्कूटी ले देथे, मोटरसाइकिल लेथे, दू झन भाई बहिनी होगे, दोनों झन बइठो हो जाव। कतका माता पिता करत हे, अतका ला सोचव। त एक कनी बाढ़ गे नी, पढ़ लिख डारिस, हाँ, 12वीं तहन ओ कोन जनी दई ददा ल का समझ गे ते, अपन मन पसंद शुरू होगे। अब एक बात अउ बता देथों, वेद पुराण के बात, सरकार ह वो कोर्ट मैरिज निकाल दे हे, सबले बड़े अधर्म करे। एकर बर वोट देथो ते मन एकर बर ध्यान दव। हाँ, हमर बेटी अउ बेटा बिगड़त हे, त कारण का हे? सरकार ओला पना देत हे। कोनो जात के लड़की होय, कोनो जात के लड़का होय, कोर्ट मैरिज होके 5000 पटा दे, ते समाज कहीं नहीं कर सकस, न कानून कहीं नहीं कर सके, सग दई ददा कुछ नहीं कर सके। त ये चीज में फोकस कराओ। कोनो ल सरकार बनाथो तो अच्छा चीज के लिए सरकार बनाओ। मैं भाजपा, मैं कांग्रेस कहे ले का होही? अच्छा चीज लाओ ना भाई, कोर्ट मैरिज बंद करवाओ भाई। समाज बने हे तो ओकरे बर बने हे का? काबर जाति के उल्लेख करथे सरकार? अगर कोर्ट मैरिज ल मान्यता देथे, अलग लड़की अलग लड़का शादी हो सकता है, तो एक काम करो, जातिवाद को समाप्त करो, सामान्य करो, कोई भी कुछ बन सकता है, खत्म करो। त नहीं, किसी के लिए आदिवासी, किसी के लिए सामान्य, किसी के लिए ये वर्ग है, किसी के लिए हरिजन है, इसको कोटा है, ये का कोटा है? तमाशा कर दे सब समाज ला भरमा के। अउ ओती हमर बेटी ल बिगाड़त हस, बेटा ल बिगाड़त हस। आन जात, आन जात के लड़की, आन जात के लड़का, इकर शादी नहीं होना चाहिए। एला काम करो ना भाई, जब जातिवाद ले रहे हो तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।